जय जोहार संगवारी हो, यूट्यूब चैनल छत्तीसगढ़ उत्सव ला लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो अउ बेल आइकन के बटन ला दबाए बर झन भूलव। धन्यवाद। जय जोहार, जय भारत, जय छत्तीसगढ़। अउ घुचिस हे त सुरंग, कथे बस इहीच रद्दा हे। जय भवानी कहिस, घोड़ा म बइठिन अउ उतर गे उहाँ गा। जझरंग ले कूदिस, सें कहिके अंधियार तो हे। हाँ, उतर गे तरी में त 12 बइला के फेर ले भवाना मारत रहे पानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे बस अउ त रद्दा नहीं हे, बस इहीच हरे। राखे राम ते लेगे कोन, लेगे राम ते राखे कोन। अब ये दुर्गा जी रद्दा बताय हे, अब मरन चाहे बाँचन देखे जाही। उही भवाना म कूदिन, अउ भवाना म कूदिन हे, उही रस्ता ले ददा। सांय ले घुमाइस तहन निकाल दिस तरी म। वो लोक ल पार करत जात हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तरी म त चारों तरफ बड़े-बड़े सुरंग। हाँ, जेती देखे तेती उसने च उसने। अउ अंधेला। घोड़ा म बइठे हे, कइसे कति जान ममा, कथे नी बने उसने, हाँ। अउ रेंगे ल धरिस त जटा बगरे रहय, तेमे घोड़ा के पाँव फंस गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जटा में घोड़ा के पाँव फंस गे, रेंगत नी बने। हाँ, कइसे करथस ममा, कथे वो तो उसलबे नी करत हे, उतर गे। हाँ, कमल नारायण। अउ घोड़ा के पाँव ल हेरिस जटा ला, कथे ममा, एक काम करबे, अंधियार हे, अंते तंते नी जान। ये जटा ल मैं लपटत हों, अउ ते मोर पीठ में थोथना राखे रह अइसे। अब मैं जेती जाहूं, ती डहर जाबे, नहीं त अंधियार में भुला जाबो। अउ जटा लपटत लपटत गिन त वो जटा का करे? तब शंकर तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। शंकर तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। शंकर तेरी जटा से बहती है गंगा धारा, भोले तेरी जटा से। जटा में लपटत लपटत जात हे शिव जी। तीन लोक 14 भुवन में निवास हे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी, हाँ, नाग लोक में चरण के पूजा, मृत्यु लोक में लिंग पूजा अउ देव लोक में शिव जी के सिर के पूजा। तीन लोक 14 भुवन में समाय हे, एकरे सेती बड़ा देव कथे। त गा दुनिया के देवता बजान ढोलक ला फोड़ दिही हो, कम से कम ताल ला त मिलाव। त गा दुनिया के देवता देवथों नेवता, सबला सिखाथे इहा मनौता। दुनिया के देवता। कइसे तुम्हर बाइकाट हे पाछू वाला मन के? सबो ल भजना हे दाई ददा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब्बड़ सजग हो गे हन गा, तब अइसने अइसने जगह ल पाए हन। मोटरसाइकिल में जान जी बस्तर इलाका मन में सब। हाँ, वहाँ केदार कश्यप घर मैं मोटरसाइकिल में गे हूँ, तीन झन, हे नी, एक, दो, तीन। हाँ, अउ आगू में बड़े जान बेग, पाछू में पेटी, बगल में, हाँ, ढोलक, अउ तीन तीन झन केशकाल, बारा भांवर, बस्तर वस्तर सब घूमन, हे नी? पुलिस वाला मन रोके, "ए, रुको," कहे, "काय?" "तीन तीन बइठे हो," कथे, "त कइसे करबो भाई, तीन झन बिना नी बने।" हे नी, मैं कीर्तन वाला हूँ, ढोलक वाला, ये गोला वाला हे। अउ त एक गाड़ी अउ धरना चाहिए, त पेट्रोल ला दे देबे। इहाँ कइसे करके हमन चलत हन, तमाशा हूँ। अब तो भगवान के दया हे, त वहाँ मनमाने चढ़ा देथे। पहिली कहाँ जी, जतका चघ गे, चघ गे। भोरहा मत रहे, तोर पेट्रोल के होय कहीं। हमन उसनो समय बीते हे, हाँ? त गा, जग गेन 8 आना चढ़ाइस, 8 आना। हमर गुरुजी संग गे हन, हे नी, गाँव के नाम नी बताओं, कई झन बहू बेटी आए रथे, गड़बड़ हो जथे, रिलेशन रथे, हे नी? अउ कोनो गाँव के अउ बोलना अच्छा नहीं हे, गौंटिया हे, अउ बलई, अउ कीर्तन होइस, अउ आरती में कतका चढ़ाइस, 8 आना, 8 आना ले उपरहा नी चढ़ाइस गा। गाँव के मन कथे, "एकरे बर नाने हे यार, ये ढोलक वाला ल दिही, गोला वाला ल दिही।" कइसे? भगवान कसम, वो 8 आना चढ़ाइस, वो दारी 5 पैसा, 10 पैसा चढ़ात रहा, त 8 आना चढ़ाइस, वो हा, हमर गुरुजी रहत हे, कथे, वो 8 आना जय बोला दिस, भगवान के कृपा से। हाँ, हमर भाग में 8 आना आहे, किहिस नी, गाँव में शर्मिंदा हो गे गा। गाँव के मन फेर रोकिन, चंदा करिन अउ रुकिन। अउ बिहान दिन जब धान चढ़ाइस नी, धान ल बेचे ते 500 खोइस, त 500 को दारी 5000 भोरहा मत रहे ते। कइसे? उसने समय रही पहिली जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पहिली कहाँ के इसने बड़े-बड़े पंडाल मंडाल, वो पैठा म काकरो चांवरा म बइठ जा, चिमनी बार दे, चला के कीर्तन। माइक नहीं रहा। हाँ, अइसने डंडी वंडी नहीं, माइक मिल जाए, डंडी नहीं रहा। अब वो तो रापा ल अइसे खड़े करके बांध दे। ठन रापा बड़े नहीं रथे, रापा, वो रापा ल अइसे मढ़ा दे, त रापा अइसे नहीं होथे जी। सोझ थोरे रही भाई, रापा ल मढ़ा दे, अइसे होही, त आगू म रापा ल मढ़ा दे, वो डंडी अइसे रहा, तेमे एला चेंदरा बांध दे, जा, हमर काम बन जाए, खतम। अब वो छतरी वाला पोंगा अइसे ऊपर में एक ठन बांध दे, टड़ानंग, टड़ानंग चलत रहा। वो दारी ढोलक रहा है, माइक वाइक के जरूरत नहीं, आप बड़ बड़ काड़ा बांधा। आओ, टड़ानंग, टड़ानंग है। अउ चल जा, हैं? अब तो भगवान के दया, बड़े बड़े मंच बनत हे, एक से एक माइक लग गे, कूलर लगे हे। पहली कहाँ कूलर हो? वहाँ देखना दुर्लभ रहा है, कहाँ तमाशा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो समय ला आज पार करेन, है नी? त वो गाड़ा गाड़ा वाला जोहार के गांव में, है नी? गेन गा, गिरे रहन मोटरसाइकिल। दन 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 जात रहन, जल्दी जाबो कहिके। ओ दारी गाना वाना नहीं बना रहिस हे वो। ओ दारी वो टिकली फुंदरी बेचे, है नी? ठेला चलाए। अउ मनियारी धंधा करे हिरेश सिन्हा, ओकर पहिली हमन जात हन ओ क्षेत्र में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। ओकर चारामा होथे, ओकर बगल गांव हे। हाँ, 2-3 किलोमीटर लगे। वो क्षेत्र हमर सब कीर्तन के क्षेत्र हे। अउ वहाँ गेन, अउ गेन त मोटरसाइकिल में जात हन, रोड वोड बने नहीं रहा गा, स्लिप मार दी, गिरे रहन, माड़ी छोलाए रहा। है नी, वहाँ गेन, अउ तोपे रहन धोती, कइसे करन? इतनी सुसवात। अउ बइठन त धोती अइसे परे त अगियाए। अब चलत हे कीर्तन, हमर दुख ल हम जान। अब ले आरती करो, कहा, एक कनिया महाराज, कहा, अइसे जी लागे नहीं। हाँ, कहाँ हम, है नी, हमें लागे रहा है। त सबो सहिबे ते लहिबे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब ला गाना गाना हे जोरदार। दुनिया के देवता, देवाथों नेवता, सबला सिखाथे एहा मानवता। दुनिया के देवता, देवाथों नेवता, सबला सिखाथे एहा मानवता। संत ज्ञानी करेगा गुहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जटा लपटा, शिव जी समाधि में बइठे, तिही धार चल दी दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये मन निकली, घोड़ा खोज ला देख देख के सुकुल साय, दुकुल साय, खड़पात खिड़पीत करत हे मना। ये मंदिर में गे हे, घोड़ा चढ़ा दिन, वहां देखथे त मूर्ति घुचे हे, अउ सुरंग कथे, बस बीच में खुसरे होही, त चल इहां कूदबो कहा। घोड़ा ओड़ा सटक जाही, मर जाबो बइहा। है नी, अब जो होही ते होही, कहि कुदा दिन गा, कुदइन तब भांवर में निकल गे पूरा, 12 बइला फेर भांवर। वो तो भवाना मारत हे, अब रद्दा नहीं हे, कति जान कति, बीच में गे होही जी। हाँ, ये मन कुदइन, सन के निकालिस, अउ गुफा में निकाल दिस गा, तरी, तब कति जान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एमन सीधा निकल गे, वो तो जगह साफ कर दे रहा, वो जटा लपटइया खुसर गे, एमन सोझ निकल गे, घुआ गे निकल, सुकुल साय, दुकुल साय, कमल नारायण ला घुआ गे। अब ये जटा लपटा जाके देखथे शिव जी समाधि में बइठे हे, प्रणाम करे लगे, हर हर महादेव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कहे लगे, आशीर्वाद बेटा, कहे लगे, मालिक, मैं ह नील कमल के फूल ले बर आए हंव, है नी, मोर माता का आज्ञा हे, वो राज के राजा के आंख ह, है नी, हाँ, फूट गे हे त ओकरे बर नील कमल बर मैं आए हंव। कथे, जा, तोर मनोइच्छा पूर्ण होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन नानना कोई सरल बात नहीं हे बेटा, आगे में जाबे त, है नी, हिरमिसी कायना के राज हे, बिजली नगर। हाँ। अब जे राजकुमार जाथे, तेला पासा खेलाथे, कपट के पासा। अउ पासा में शर्त हे, राजकुमार जीत जही त मोर संग शादी करबे कही, अउ हार जबे नी त आधा मुड़ी आधा मेछा ल मुड़थे, अउ भेलवा कौड़ी बांध के अंदर करथे। कई राजा नीलकमल बर गिन ते मन नी आय वापस, कपट के पासा हे। तोर कृपा होही, काबर विजय नहीं होही महाराज? अइसे कहि दिस गा चंद्रा, हे नी, ये कमल नारायण, तोर कृपा होही तब काबर विजय नहीं होही? हाँ, कमल नारायण कहे लग गे, खुश हो गे, ले, हाँ, होही। ओकर बाद वहां से आगे बढ़बे, हाँ, त नारी खंड परही, हाँ, दरवाजा लगे हे, एक मनिहारी गोटी दे दिस हे। शिव जी के नाव लेबे, मारबे तब वो दरवाजा खुलही, उही दरवाजा में जाबे, तब काली चंपा चंपक के फूल, नील कमल के फूल सरोवर में रही। हाँ। उहाँ एक कन्या बइठे रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। काया कुमारी, हे नी? अउ काया कुमारी हे ते वो फूल के साथ में ओकर विवाह निपटे हे फूल के कारण। तो फूल ल टोरहूँ कबे ना, हाँ, मैं शादी करहूँ कबे तब वो फूल ल टोरन दिही तो। मोला शादी करबे कही त हव कहि दे। त सहीच करहूँ का, तोला फूल से मतलब हे, हव नहीं कबे। अइसे कि भाई फूल के कारण ओकर शादी लिखाय हे। हाँ, त भाई तोरे सन होही वाला बात नहीं, हव कहि दे, अउ नहीं कबे तो फूल ल टोरे नहीं सका। कथे हव महाराज, अउ ओकर बाद जइसे वो फूल ल टोरे जाबे, त ओकरे छाया मंगर बन के आही, अब मंगर बन के आही तब फेर पूछही कुमारी सही में शादी करबे ना? हव कहि कबे, तब वो मंगर हटही, टपाटप टोरबे, घोड़ा में बइठबे, रेंगते रहे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कथे हव महाराज, अइसे चीज तब तो शिव जी आशीर्वाद देथे, ये विजय पासा धर, अब ये पासा म तोरे पासा म खेलबे, एमे हारस नहीं, एमे विजय होही तो, अइसे कहि दिस गा। अब एती आशीर्वाद लेथे, अउ ये मन झपा गे वो नगरी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ। नगरी में झपा गे, अउ जाके, हाँ, चपरासी मन कहे, देखिन गा, "हे, चल, हमर राजकुमारी बलात हे, यहाँ के राजकुमारी।" अइसे कि सुकुन साय, सुकुन साय कथे, "चलो भाई, काबर बलात हे?" कथे, "पासा खेले बर।" इसने होथे जी, कथे, "हव।" सुकुन साय, सुकुन साय बइठ गे, अउ कहे लगे, "कहाँ से आए हो?" अइसे कि हम तो उज्जैन शहर के राजकुमार। ये सुकुन साय, मैं दुकुन साय। किस ले आए हो? कथे, नील कमल के ले आए। चलो पासा खेलो। त पासा खेलबो त का फायदा? कथे, पासा खेलबे अउ जीत जबे त मोर से विवाह करबे किहिस गा। खुश होगे दुकुन साय, दुकुन साय। हे नी? इही दहा ले छोकरी लेगना हे यार कहा। वो सुकुन साय, दुकुन साय। हाँ, फोकट थोरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ हार जाबे तब, अहू ल सुन ले कि हार जाबे ना, त आधा मुड़ी आधा मेछा ल मुड़े जाही। हाँ, अउ कैद में डाले जाही। हाँ, हमन हारन नहीं। अइसे कहे लगे सुकुन साय कथे, "दे रे, ये तोर भौजी बनही कहाथे।" हे नी? अउ पासा ढालिस गा, वो तो कपट के पासा ए, वो उच्च जीतही ते नहीं जीता। हाँ, तो 40 भैया कहाँ के आथे? नहीं, अइसे के घाव वो 40, वो तो तैयार रहे ना ठाकुर। हाँ, अइसे पानी वानी डरी, चर के रोकी। देख ना, चुप, चुप, तमाशा करथस, मैं 17 झन में पानी रुकोथंव। चर के आधा ल मुड़ दिस, एतिक मुड़ी ला, एतिक मेछा ला, अउ कपड़ा ल उतार दिस, ढोलो कपड़ा पहिरा दिस, भेलवा कौड़ी बांधिस, चलो वहाँ अंदर। दुकुन साय कथे, "ते फिकर मत कर रे, मैं जीतहूँ," कहा। अब यहू उसने करिस दादा, एकरो उही गति, एकरो मुड़ी मुड़ा गे, मेछा मुड़ा गे, अउ भेलवा कौड़ी बांध दिन अंदर, दोनों राजकुमार। अब एती कमल नारायण शिव जी का आशीर्वाद लेके वो नगर में पहुंचे लग गे। जइसे नगर में पहुंचिस त वो सैनिक मन तो बोल बोल के टकराहा रहा। "ए, रोको," किहिस गा। कमल नारायण कहे लगे, "कोन अस ते? तमीज नहीं हे काकरो से बोले?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब अइसे ओकर तेज ला देखिन, चपरासी मन सीट ले होगे। हे नी, अइसने सिखोय का तो राजकुमार, यहाँ का राजा, राजा नहीं होय, रानी हे का, ओकरे सेती तमाशा करत हे। बलाय महाराज कथे, "हाँ चल।" आज तक कोई महाराज नहीं कहिस, नहीं कमल नारायण ल किहिस महाराज कथे। अउ पहुंचिस गा, तान दिन जतका राजकुमार जाय ते मन वो कन्या ल देख के मोहा जा, लेकिन एकर उल्टा होगे, वो हिरमिसी कहीं ना इही ल देख के मोहा गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एला देख के मोहा गे, मने मन में हार गे, आज मैं ही हार जातेंव भगवान। हे नी? अतका राजकुमार हे, तेकर सन एको झन नी आहे। आज नहीं हार जातेंव, अइसे कहि पासा, मन के हारे हार, मन के जीते जीत। आइए, आइए राजकुमार, बैठे। चाय बनाव रे, किहिस गा। काकरो बर पानी नहीं पूछे ते चाय बनाव कहा। दासी मन रहा ते कथे, इही फंसही कइसे लागथे बहिनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कहे लगे, का प्रयोजन हे बताव? कहे लगे, महाराज, हम पासा